जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ बहुत ही आसान से एक रेसिपी। जी हाँ संगवारी हो, जब कभी भी आप मन के घर में कोई साग नहीं है या फिर ए रेसिपी ला बना के खाए के मन करही ना, तो जरूर से ट्राई करहू। आज मैं आप मन बर लेके आ हूँ बेसन के साग, जेला बनाना हवे बहुत ही आसान, खाए में है स्वादिष्ट, एकदम मसालेदार बेसन के साग। तो चलो संगवारी हो, शुरू करथन आज के हमर वीडियो ला। वीडियो अगर आप मन ला पसंद आही त लाइक कर दुहू, शेयर कर दुहू ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके जाहू। तो चलो शुरू करथन। त चलो संगवारी हो, देखव बेसन के साग बनाए बर हमला का का चीज चाहिए। ए करा मैं हा 1 कटोरी से कम बेसन ले हव, नमक ले हव, धनिया पाउडर ले हव, हल्दी पाउडर ले हव, हींग ले हव, लाल मिर्ची के पाउडर ले हव। सबसे पहिली हमला एक ठन गंजी म डाल देना है बेसन ला, ओकर बाद लाल मिर्ची पाउडर ला डालना है, हल्दी ला डालना है, चुटकी भर हींग डालना है। काबर कि मैं बेसन वाले जो भी रेसिपी बनाथौं संगवारी हो, पकवान बनाथौं, ओमे जरूर से मैं हींग डालथौं। स्वाद के हिसाब से नमक अउ धनिया पाउडर, ये सब ला डाल के बढ़िया से मिला देना है। देख सकथव आप मन हा। अब एकरा संगवारी हो, आप मन ला जितना भी मात्रा में बनाना है बेसन के साग, ओकर हिसाब से आप मन बेसन ला कम ज़्यादा कर सकथव। एकरा 1 कटोरी से कम मैं हा बेसन ले रहूँ संगवारी हो, तेमे मैं हा 2 कटोरी पानी डालहूँ। कहे के मतलब है, अगर आप मन हा 1 कप बेसन लेथव, तो ओमे 3 कप पानी डाल दो, एकदम सही बैठही, है ना। कप में मैं आप मन ला बता देथव, कोई भी कप कटोरी, त एला बढ़िया से हमला घोरना है। देख सकथव, पतला से एकर घोल तैयार हो गे हे। अब एकर रसा बर देख लो संगवारी हो, का का चाहिए। टमाटर पीसे हुए, प्याज, अदरक, लहसुन, हरियर मिर्ची ओम डाले हो, धनिया डाले हो, धनिया पत्ती, प्याज, हरा मिर्ची, जीरा अउ मीठा लीम के पत्ता संगवारी हो। बेसिक मसाला में हवे नमक, गरम मसाला, लाल मिर्ची पाउडर, हल्दी पाउडर, धनिया पाउडर, ये सब चीज़ नॉर्मल मसाला जो कि हर साग भाजी में हमन इस्तेमाल करथन। अब एकरा मेहा कढ़ाई चढ़ा दे हूँ चूल्हा म। कढ़ाई जइसे गरम होइस ना, मैं एमे डाल दे हूँ बेसन के घोल ला। जी हाँ संगवारी हो, सीधा के सीधा बेसन के घोल ला कढ़ाई में डालना है, तेल वेल बिल्कुल भी नहीं डालना है। त ए घोल ला डाले के बाद म हमला एला बढ़िया से पकाना है। कब तक पकाना है, अब आप मन के एक सवाल ही है ना, त समय के कोई पाबंदी नहीं है संगवारी हो, काबर के सबके चूल्हा गैस के आँच के ऊपर भी निर्भर करथे। त एला हमला अब तब तक पकाना है, जब तक कि बहुत अच्छा से गाढ़ा पेस्ट नहीं बन जाही, तब तक के। ते देख सकथो संगवारी हो, एला मोला अउ पकाना है। त ये देख सकथो आप मन ह कतना पन एकर घोल हवे, एकर से थोड़ा गाढ़ा अपन पकाहू। मैं थोड़ा से फीका ही पका दे रहूँ संगवारी हो, त थोड़ा से नरम बन गे रिहिस हवे मोर बेसन ह। त आप मन ह थोड़ा गाढ़ा पकाहू। त एकरा मैं एक ठन ट्रे म ओला जमाए बर रख दे हूँ। जब तक के हमर बेसन ह बढ़िया से सेट होथे संगवारी हो, तब तक के हमन ह एती तैयारी कर लेथन ओकर रसा के, है ना, यानी कि ओकर मसाला के। त तेल डाले हूँ कढ़ाई म, तेल गरम होइस वइसे में चटकाए हूँ जीरा। जीरा के जगह सरसों के इस्तेमाल आप मन कर सकथव। कटे हुए प्याज डाले हूँ संगवारी हो, काबर कि मेहा डेढ़ ठन प्याज ला पीस ले हूँ अउ आधा प्याज ला बचा के नान नान टुकड़ा म काट दे रहे हूँ। एकरा मीठा लीम के पत्ता, एकर से स्वाद बहुत बढ़िया आही। अउ ए सब चीज ला डाले के बाद हमला एला बढ़िया से चलाना हे। देख सकथव आप मन ह, एकर कलर ला अच्छा से बदलन देना है संगवारी हो। ओकर बाद एमे डालना है हरा मिर्ची। ए मिर्चा चुच्चुर नइ हे संगवारी हो, तेकर सेती मैं एला डाले हव। आप मन ला लगत होही दीदी अब्बड़ कन मिर्चा डालत हस, पर चुच्चुर वाली मिर्चा के इस्तेमाल मैं नइ करे हव, तेकर सेती हरे संगवारी हो। अब ए मिर्चा ला डाले के बाद में जो हम सूखा मसाला ले हन ना, वो सब मसाला में पानी डाल के बढ़िया से एक घोल तैयार कर लूहूँ। ये देख सकथव आप मन, हमर प्याज ह घलोक बदल गे, ओकर रंग ह, मसाला भुंजा गे, अइसे लगत हे, है ना। तब बस इही करा हमला डालना है सूखा मसाला, जेला पानी में घोर के रखे हव, ओला। ए तरीका से आप मन एक घाव कोई भी साग ला बना के देखो, बहुत स्वादिष्ट लगही। एकरा मसाला ला डाले के बाद 2 से 3 मिनट तक के मसाला ला मैं ह अच्छा से भूंज लूँ, ताकि एमे से तेल ह छोड़े बर लग जाए अउ मसाला के कच्चापन भी चले जाए। ते देख सकथो संगवारी हो, ऊपर म तेल ह तैरत हवय, आप मन ला भी दिखत होही, है ना। बस इही करा अब हमला डालना हवय अदरक लहसुन के पेस्ट ला, यानी कि अदरक लहसुन ला, अउ मैं ओमे धनिया पत्ती भी डाल दे रहे हूँ। सब चीज ला डाल के पीस ले रहे हूँ संगवारी हो ओला। त देखो आप मन ह, ये पेस्ट ला डाले के बाद हमला बढ़िया से भूंजना है। ते देखो संगवारी हो, एला मैं डाल देथव। अउ एकर बाद एला अच्छा से भूंजना हे हमला। एकर बाद हमला एमे डालना हे प्याज, पिसे हुए प्याज ला, ओला भी मैं ह मिक्सी म पीस ले रहे हूँ, देख सकथव आप मन ह। अब ये सब चीज ला डाले के बाद में बहुत अच्छा से हमला भूंजना हे। कब तक भूंजना हे? जब तक के एमे से तेल छोड़े बर नहीं लग जाही, तब तक के। त बहुत अच्छा से मैं भूंज लेहूँ संगवारी हो। ओकर बाद मैं एमे डाल देथौं पिसे हुए टमाटर ला। टमाटर के भी मैं पेस्ट बना ले हूँ। अब ये पूरा मसाला ला संगवारी हो हमला तब तक भूंजना हे जब तक के एमे से तेल अलग होए बर चालू नहीं हो जाही तब तक के। काबर कि मसाला के स्वाद तभी आथे संगवारी हो जब ओमे से तेल ह अलग होना चालू हो जाथे। एकर आप मन ह देख सकथव, जेन प्लेट म मसाला रिहिस ओला धो के थोड़ा से ओकर पानी ला मैं ह डाल दे हूँ। अब ये मसाला ला हमला बहुत अच्छा से भूंजना हे। ये देखो संगवारी हो, तब तक कि हमर बेसन ह पंखा के हवा म ठंडा हो जही अउ ओकर बढ़िया से हमन ह कतली काट लेबो। ए साग बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो। एला बेसन के साग या बेसन के पनीर साग, जे भी नाम आप मन देना चाहो दे सकथव, जो कि खाए में बहुत स्वादिष्ट होथे। ए करा जतका रसा चाहिए आप ला, ओकर हिसाब से गरम पानी या ठंडा पानी डाल सकथव। मैं करा नॉर्मल पानी ही डाल दे हूँ संगवारी हो, गरम पानी के इस्तेमाल करू त अउ ज़्यादा अच्छा रही। त ए करा मैं रसा के हिसाब से पानी डाले हूँ। अब एला बढ़िया से डबकन देना हे। डबकही तेकर बाद ही हमला एमे बेसन ला डालना हे। त देखो संगवारी हो, एला मैं एती छोड़ देथौं ढाक के डबके बर, तब तक के हम देख लेथन कि हमर बेसन ह बढ़िया से जमिस हे कि नइ जमिस हे। अगर आप मन पहली बार बनात हो ए साग ला, तब बहुत ज़्यादा ध्यान दे के बनाहू संगवारी हो, काबर कि ये बेसन के घोल सही से नइ बनही, त आपके बेसन ह सही से सेट नइ होही। एकर सेती मैं कहात हौं, काबर कि अगर बिगड़ जही त पूरा मेहनत भी बर्बाद हो जही आप मन के। त ध्यान दो, अच्छा से गाढ़ा आप मन ला बेसन ला पकाना हे, ओकर बाद ही जमाना हे। अगर आप मन ह अधपका पका दहू ना, त बिल्कुल आपके बेसन सेट नइ होही, यहू बात के ध्यान रखो। त एकरा में चौकोर टुकड़ा में जैसे भी आप मन ला काटना हे, अपन हिसाब से आप मन छोटे बड़े काट सकथव। त एकरा बढ़िया से मैं ह काट ले हूँ एला। अउ ए ह कटे के बाद, निकाले के बाद कुछ ऐसे दिखही, देख सकथव आप मन ह। मैं निकाल के आप मन ला एकरा फोटो लगा दे हूँ संगवारी हो, बिल्कुल ऐसे ही दिखही, अच्छा से सेट हो जा रही, नरम भी रही, सेट भी हो जा रही, है ना। त ए कोती हम देख लेथन, हमर रसा ह डबके के पारी आ गे। त जब डबकही ना, तभी आप मन ला डालना हे। अगर डबकही नहीं अउ डाल दू ना, त बेसन का होही पता हे, घुल जही साग म अउ बिल्कुल गाढ़ा हो जही आपके साग ह, अउ अच्छा नहीं बनही। त जैसे डबकत रही ना, वैसे ही आप मन ला एला डालना हे, बेसन के कतली ला। अउ ओकर बाद एला दू से तीन उबाल आन देना हे अउ उतार लेना हे। त एकरा संगवारी हो, एला बढ़िया से मेहा डाल देथौं अउ थोड़ा देर उबलन देथौं मेहा, 1 मिनट बस, ओकर बाद मैं एला उतार लूहूँ। त सबो ला मैं इसे डाल लेथौं संगवारी हो, आराम से डालना हे। एकरा हमर सबो बेसन के कतली ह डला गे संगवारी हो। ओकर बाद मैं एला हल्का से खोदहूँ अउ ओकर बाद मैं एला उतार लूहूँ। कुछ कुछ ह घुरत घलोक हे, देख सकथव नीचे में, काबर के माटी के कढ़ाई हे ना, त नीचे में जाके चिपक जथे, तेकर सेती। त चलो मैं एला उतार लेथौं। ते देख सकथव संगवारी हो, हमर बेसन के साग बन के तैयार हे, जो कि दिखे में स्वादिष्ट तो हवे ही, संगे म खाए में भी बहुत स्वादिष्ट हे। एक घाव जरूर से बनाहू, कुछ कुछ बात के आप मन ला ध्यान रखना हे, बाकी बहुत। त कैसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज की वीडियो हा, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद हे पसंद आइस होही, पसंद आइस ना त ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके जाओ। चलो संगवारी हो, मिलथौं आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।